कती आल्ला तौलिया भीतर गेर राख्या सै। धुगे के बेबे लत्ते? लत्ते कित धोए हैं, मन्नै तो या तो भीतर तौलिया पटक राख्या था, यो सुखाऊं हूँ। या टी-शर्ट भी आली भीतरे गेर राखी थी, इन्नै ना गेल के गेल सुखा दिया कर। तन्नै बेरा ना बेबे, रसोई में और भी काम पड़ा था, तो वो करना था, उसके चक्कर में कोनी रही ध्यान में। खुशी, न्यू देख लिया कर, कुण सा काम पहला करण का है अर कुण सा काम पाछै करण का है। अर ऊं भी बेबे, थोड़े दिनां की तो बात है, फेर सारा काम मन्नै ना करना पड़ेगा। तू तो कुछ दिन है। हाँ, हाँ, मैं तो कुछ दिन ही, इतना मन नै ले ले तू काम में बोल के कति सुथरा ढाळ। और मेरे घर काम करवाया कर ना, बाद में तो मैं अकेली दुखी होवेंगी। अच्छा, मैं काम नहीं करवाती, इसका मतलब सारा आगा ले रही हूँ। तो जब भी तो तेरे तै कहूँ, इब थोड़ी बहुत मन्नै छूट तो मिल जाएगी, बाद में मैं पूरे दिन में काम में लागी रहूंगी। ठीक है जी, या बात है। न्यू बता, रोटी बन गई? रोटी तो बन गई, ये ताई के बर्तन आ रहे थे, ताई न्यू बोली म्हारे बर्तन पहुंचा दे। अच्छा, इब तू ताई अर कै जा थे। देखा। बाबू, हाँ। देख ले, सारा सहारा मेरा तकण लाग रही सै। तो के करूं बाबू, मन्नै बेरा है, इब जितना काम लिया जा ना, सारा काम ले ले। इब तो सफाई भी करवाऊंगी मैं घर की। बेटी, मेरी बात सुन, ये तो दो-तीन दिन के मेहमान सै, ब्याह धर राख्या, तन्नै बेरा कोनी के। ये ब्याह देंगे, कह देंगे, बिराणा घर की हो जाएगी। लाडो, काम सारा तन्नै करना पड़ेगा। तो या ए बात तो कहूँ बाबू मैं, इब जितना काम हो सकै ना, तो इस पे सारा काम करवाऊंगी मैं। ना बेटा, ब्याह धरे पाछै काम कोनी करवाया करै, घर में बरकत कोनी होया करै, तन्नै बेरा सै बावली। एक्शन। अरे बाबू, खामखा तगाजा कर दिया तुमने मेरे ब्याह का, मैं नाटूं थी रे। ब्याह तै तो सारी छोरी नाट्या रै बेटा, हाँ कौन भरया करै? और मैं तो दोनों हाँ कट्ठा ही करूँ, दूसरे ढंग का को बालक ए कोनी पाया। ना बाबू, मैं तो बाद में करवा लूंगी, ये तो बेबे का ही ठीक सै। हाँ, मैं तो बाद में करवा लूंगी। तो कितनी स्याणी बनन लाग रही है बाबू। तो बाबू, एक बात बताओ, ये मैं नाट दूंगी, नाट दूंगी और फिर बाद में मेरा ब्याह हो जाएगा, फिर न्यू कहोगे, पहला तो तू नाट्या करती, ये इसकी ढाल थोड़ी ना हूँ मैं। घणी बात मत ना लगाओ, जा कन रे कासण दिया ताई अर के। देखा हूँ, छो मना। हाँ। देखा कि मैं तेरे सूट साट सिमण दे राखे हैं कि नहीं है? दे राखे बाबू। दे राखे बाबू सारे। ठीक सै। न्यू था, वो के नाम सै, पैसे दे दो एक के मन्नै, जाके चीनी ले आऊं, सामान सुमान जाना पड़ेगा। कितने के बाबू? लाख एक। ठीक सै बाबू, देऊं, एक बार मैं ये सुखा दूं, फैला दूं, इतने बैठो तुम भीतर। ठीक। ले गया बाबू भी बाहर और खुशी भी कोनी आड़े। मैं लाऊं फोन। Hello, hello. Hello. के बात सै, फोन मतलब ठाई पाछे भी ना बोलते। के बोलूं, बोल तो सुणा तू, के कहना चाह? सुनाना क्यों था, तमने के बेरा कोनी, तीन ए दिन रह रहे हैं ब्याह के, और आज तो बाबू रुपये भी ले गया है, मैं लाख 1.5 लाख रुपया और कम करवा दिए तने। और मैं न्यू कहूँ थी, मैं कोनी करवाऊँ किसी और की गेल्या ब्याह, चल आप ही भाज जांगे। अच्छा, क्यां ताईं ले गया है रुपये? अरे ब्याह नजदीक आ रहा है, किमे राशन पानी ल्यांदा होगा, चीनी चानी के कट्टे किमे। टूम टाम ले आओ राशन पानी। टूम टाम तो बनवा के बापू ने धर राखी सै, जब तो कहूँ हूँ, इब तो रपिये भी धरे हैं मेरे धोरै, हैं, और टूम भी सै। और देख, तन्ने तो बेरा, मैं तेरे बिना रह नहीं सकती, और मैं क्यूकरे भी ना करवाऊँ किसी और की गेल ब्याह। चाल, तू मन्ने ले चाल आड़े तै। चल ठीक सै, ते लिया टूमां ने बिटली कर ले ये। हाँ, सारे सौदा ले आऊंगी मैं तो। हाँ। बता। क्योंकि पैसे तो भाई चाहिएंगे ना। हाँ। एकदम तो काम मिले कोना, उड़े जाएंगे तो भाई खर्चा पानी तो होएगा। तो फिर आज रात का प्लान बना ले। हाँ, आज रात का बता दे किस टाइम आऊं? आज रात ना है ना, मैं मेरा ताऊ वाला घर है ना, उसके पाछे ना खड़ी पाऊंगी तन्ने, तो आज ये 11 बजे सी। चल ठीक सै ते। अच्छा ठीक है। हाँ ठीक है। हाँ ठीक है तो। बाबू। हाँ बेटा। एक बार आइयो। के बात है खुशी? रेखा बेबे कित जा रही है? रेखा कित जा रही है? मैं तो सुत्या बैठा था, मन्ने के बेरा, तन्ने बेरा होगा। कड़े गई? ना बेरा, उरे भी कोनी। रसोई में तो नहीं सै? रसोई में तो कोनी। खुला पड़ा कोनी बाबू। इसी कड़े गई? किमे बता थी देती? ना, मैं तो किमे ना बता के गई, जद तो मैं थारे तै पूछण लाग रही। बेटा फिर फोन कर ले बेबे धोरै, बेरा पट जाएगा ले। बाबू, मन्ने दो तीन बार फोन मिला लिया, फोन भी ना उठाती बेबे। फोन भी कोनी ठांदी? ए बेटी, फोन आड़े तो ना पड़्या है, कित्ते ठावेगी? ना बाबू, फोन कोनी उसका। फोन कोनी? हाँ। तो फोन दोबारा ले, तेरा और मिला के देख। कड़े गई छोरी इसी, सवेरे पी लिया। मिला। ना बाबू, स्विच ऑफ बोलण लाग रहा फोन तो। किसा स्विच ऑफ बोला था? ये ऊं तो मिल जाए हर टाइम पे, को मिला ना, बता। दोबारा मिला के दे। मिलाना वाला कि नहीं? आवे बाबू। फिर मिलाना हो तो मिला। तो मिलान तो लाग रही, लो। देख लो, सुन लो के बोला के ना। ये टूं टूं करके फिर कट गया। फिर मिला। दोबारा मिला इन्हें। मिलाऊं बाबू। छोरी न्यू जा तो कोनी करती बिना बताए, आज के होया ऐसा? बाबू, घंटी गई। हेलो। हाँ बाबू। ए रेखा, कड़ै है तू? बाबू, मैं जित भी सूं ना, ठीक सूं। मेरे धोरै ना तो दोबारा फोन मिलाण की कोशिश करियो अर ना मेरी बाट देखियो। रेखा, के बोलण लाग रही छोरी, तन्नै भी बेरा है। बाबू, मैं जो कुछ बोलूं, सही बोलण लाग रही हूँ। मन्नै जित जाणा था ना, मैं चली गई। मन्नै टोहण की भी कोशिश मत ना करियो तो। बाय। क्या हो गया बाबू, कित है? बेटी, के बताऊं, मेरी तो जबान भी कोनी पाटै। बाबू, जबान कोनी पाटे, किमें तो होया होगा, बात तो बता दो, क्या हो गया? बेटी, आज वो हो गया जिसका हर बाप नै डर लागै। तो बाबू, मन्नै तो बता दो, कित गई बेबे? बेबे गई, न्यू कह बाबू, मेरे धोरै फोन ना करिए तू। के बोलण लाग रहा है बाबू? तन्नै गलत सुना होगा बाबू। शायद मैं गलत ही सुणता तो ठीक रहंदा मेरी लाडो। दो दिन पाछै बारात आवैगी मेरे मरणा का, अर के जवाब दूंगा लोगां नै? तो बाबू, आपां बेबे नै ढूंढांगे ना। ढूंढण की जरूरत कोनी बेटी, तन्नै कोनी बेरा। जब बेटी घर तै बारणा पां धर दे है ना, तो बाप की नाक कट जाए। हे भगवान, मन्नै तेरा के बुरा करा था, जो तन्नै मेरे तै यो दिन दिखाया। मेरे दो बेटी थी, न्यू सोचा था ब्याह द्यांगे, निपराम हो जांगा। अरे यो के कर दिया तन्नै? कौन से बुरे कर्म करे थे मन्नै? बाबू, थम खुद नै क्यों कोसण लाग रहे हो? ए बेटी, कोसूं नी तो लाडो और के करूं, तू बता दे मन्नै। ए, दो दिन बाद बारात आवैगी यार, ढाल ढाल के सवाल पूछेंगे लोग मेरे तै। किस किस नै के जवाब दूंगा बेटी? आपां इतने नै पुलिस में रिपोर्ट कर देंगे, बेबे मिल जाएगी। लाडो, मेरी बेइज्जती पहले भतेरी हो ली, और नहीं करना चाहता मैं। लाडो, लाडो, या मेरी पगड़ी है, इन्नै परड़ा ना मानिए। लाडो, तू राख ले मेरी जान। तो बाबू, थम न्यू क्यों करण लाग रहे हो? तो बेटा, और क्या करूं? एक नै तो मेरे तै यो दिन दिखा दिया। बेटी, तू भी मेरी लाज नहीं रखती तो तू फेंक दे इसनै। ना बाबू, जो तुम कहोगे ना, मैं वो करूंगी, पर तुम पगड़ी हाथ ना रखो नीचे। ए बेटी, जिस बाप की बेटी चली जाए ना, उसकी पगड़ी तो डोकरा में न्यूए रुळ जाए। और आज बाबू, मैं तेरी नाक ना कटण दूं, जो तू कहेगा ना, मैं वो ही करूंगी। ठीक है बेटी, बहुत बढ़िया। अर मैं तो ऊपरआले का शुक्रगुजार सूं, स्यान मानूं उसका, अक मेरे तै दो बेटी दे दी। एक बेटी नै तो मेरी नाक कटवा दी अर एक नै मेरी पगड़ी की लाज बचा दी। बाबू, चल खड़ा हो जाते। ए बेटी, के खड़ा हो लूं, मेरी तो वो कड़ तोड़ दी। हे भगवान। लो, चाय। आजा, बैठ जा। ये रुक, ले। बैठ। छोड़ एक मिनट। के, काम कुम हो गया के घर का? हाँ, काम तो सारा हो गया। और माँ के कर रही? ताई आ रही है, उनके पास में बैठी है। अच्छा, चलो ले, कोई नहीं, बूढ़े सैं, आपस में बैठ के बतला ले हैं, इनका भी मन हल्का हो जाए है। हाँ, या बात तो है, आण नै आण प्यारा होया ए करे। हाँ। अच्छा, तन्ने उरे क्याहें की दिक्कत तो नहीं लगती है भाई, किसी चीज की? न्यू भाई काम नै लेके कोई चीज समझ में ना आई हो? ना, ना, मन्ने किमें दिक्कत कोनी। अरे वो रही बाकी चीजां की बात, धीरे धीरे अपणा आप समझ में आ जाएंगी। देख, अपणा घर सै, वारी कर, सबेरी कर, करणा तन्नै है। इब उस चीज पर तेरे पर कोई नू कोनी कहवै, भाई तन्नै यो काम इतनी लेट क्यों करया है? हाँ, इतना है, करे तो वो अच्छी ढाल करिए, नू कोनी अक आधा करके छोड़ दिया, फिर दूसरा काम का जा लगी। ना, वो लागेगा भूंडा। पहला एक काम पूरा करके फिर दूसरा काम में लागूं मैं तो। हाँ, कोई चीज ना समझ में आवे, माँ है, माँ तै पूछ ले, मेरे तै पूछ ले, ठीक सै? ठीक है। हाँ। और रोटी पाणी आ गया के? हाँ, रोटी तो बना दी, लाऊं घाल के? ना, इबे तो चाय पी ल्यां, फिर उसके बाद देखांगे रोटियां की ना दो की। ठीक है, बता दियो मन्नै। ठीक सै, तू कर ले अपना इतना और किमे बच रहा है तो। माँ नै पूछ लिए पहला। ना, इबे तो उनतै भी चाय दे के आई हूँ, बताई तो ताई बैठी थी। अच्छा, ठीक सै, तो कर ले फिर तेरा काम। ठीक है। माँ। हाँ बेटी। क्यां की सब्जी बनानी है? सब्जी क्यां की बनानी है? हाँ। तन्नै क्यां की अच्छी लागे ना, वाए बना ले बेटी। माँ, थम बता देते तो और बढ़िया रहता। बेटी, मैं बताऊं के, न्यू कर, सूखे सूखे आलू छिमक ले, और न्यू करिए बेटी, निरा घी में छिमकिए, ना खा भी कोनी गा वो। ना माँ, घी में छोंक दूँ फिर तो मैं। हाँ। के करण लाग रहे थम? मेरा तो पूजा पाठ का काम चाल ही जा, तन्नै बेरा है। Our new करिए, रोटियां में थोड़ा बेसन गेर लिए। मिस्सी रोटी बनानी? हाँ। ठीक है, मैं बना दूंगी। क्यों, उसमें टेस्ट बढ़िया बन जाए तो राजी हो खा लेगा। दही जमाए रख्या है। फिर तो ठीक है माँ, 10 मिनट में ही रोटी बना दूँ मैं। ए बेटी, जिसी मैं सोचूं थी ना, उसी बहू आ गई मेरे तो। माँ, मेरी तो सोच तै भी ऊपर हो तुम, अच्छे इतने हो। बेटा, न्यू ही मिलजुल के रहेंगे ना, तो अच्छी तू भी और मैं भी। कर ले अपना काम, जा। मैं ठीक है पूजा माँ। पाठ कर ली मैं। न्यू सोचा बतलाई जा, जा। चुटकी सी, इसी सोहनी आई है बहू। तो फिर इब के हो गया? जब तै तो न्यू कहा करता ना, तू है सब कुछ मेरा। अरे तू कुछ ना है, तू अड़ंगा है, मन्नै खामखा अपने गल में घाल लिया रे अड़ंगा। तू लेकर जा, मन्नै तू चाहिए एक और है। इब तन्नै मैं अड़ंगा दिखण लागी। और है। जब तै तो सब कुछ मैं बढ़िया दिखा कर। वो मेरी गलती थी यार, उसका मन्नै पछतावा हो रहा है बहुत घणा। हाँ, हाँ, ये तो तन्नै गलती महसूस होवेगी। लूट का खा गया तू मन्नै कती। ल्याई थी तू खजाना, कुछ ना ल्याई यार, उनतै के हो जाणा था, जिंदगी पार होणी थी उनतै। अर तेरे चक्कर में मन्नै अपने माँ बाप भी छोड़ दिए। अर मन्नै मेरे ब्याह के दो दिन रह रहे थे, न्यू भी कोनी सोची मेरे बाबू की के इज्जत रहेगी, क्यूकर मुंह देखा होगा उसने, क्यूकर के किमे करया होगा। जब तू अपने माँ बाबू की ना हुई, मेरी कड़े तो होएगी। ये मन्नै पहले दिख जाए तो मैं तन्नै ल्याऊंगा ना है। अच्छा, मन्नै तेरे खातर इतनी बड़ी कुर्बानी दी, अर तू मन्नै न्यू जज करण लाग रहा है अक मैं अपने बापू की नहीं हुई तो तन्नै भी धोखा दे दूंगी। मन्नै ना सुणनी तेरी या पटर पटर, अर मन्नै ना सुहांती तू आड़े, चल लिकड़ आड़े तै, मैं कोन्या राखणा चाहता, लिकड़, लिकड़ आड़े तै। ना, मैं ना जाऊं। चाहिए कोन्या मन्नै जब मेरा तू किधर ठिकाना है, बता रहे कित्ते भी हो जब तू चल आड़े तै। ले, इब्बे नीचे पड़ी सै सुरती तो। बेबे, के करे है? हाय, गेहूं में हाथ काट। आए, बहू भीतर बैठी, तू काम करे। के बात है, मन्नै रोटी कोनी खाणी? आए, बहू नै इतनी क्यों चिढ़ावै फिर तू? उस पे भी करवा लिया करे, कदा काम सीखेगी वा काम। हाय नीलम, बहू के काम नै नाटै थोड़ी सै। इब यो क्यों आवे, बहू ना आंदी, क्यूकर ला दी, यानी श्यानी ओढ़ण पहरण के दिन सैं। अच्छा, या है ना करेगी। भाई रोई, इब तो बहू नै बैठा ले सिर पे। अर फेर वा चढ़ जाएगी कती, फेर तू काम कहोगी ना जब नाट्या करेगी वा, अर फेर क्यूकर तारेगी, फेर मेरे धोरै आके रोएगी बैठ के ना, ए बहू न्यू ना करती, न्यू ना करती, न्यू ना करती। हाय नीलम, किसी बात करे तू, बहू के सर पर बैठाण की हो सै। अर रही दूसरी बात है, बहू मन्नै तो वे बेटियां तै भी अच्छी लागे सै, अर मेरे पै बनेगा ना काम है, इतना मैं काम करूंगी, बहू ना लाऊंगी कोनी। बेबे, तू तो सारा कर ले, हाँ। पर इतनी चढ़ावै ना, वा भी मेरा बहू आ रही ना, वा कती काम नहीं करती, अर वा बेबे इतनी रोवै है बैठ के ना, काम ना करती, काम ना करती। मैं तो न्यू कहूँ सूं, तो न्यू काम बता, एक बात बता। बहू कहे ना नाटदी ना, सवेरे उठदी पाँच उचकारेगी, बारी पोछा लाओगी, नहा धोई करके ना रोटी इसी सुथरी बनाओगी, सब्जी बनाओगी, अर बूझ के काम करे है। हाय, मैं उसने धक्का तो छो में किस तरह आ जाऊं, मेरे के बावड़ी गादड़ी पाट राखी सूं। ना बेबे, छो में तो ना आइए। फिर? पर मैं तो न्यू कहूँ के काम सिखा ले उसने। सिखाण ना सीखी पढ़ी है, आजकल पढ़ी लिखी सै। वो आपणला टेम गया, वो 7 साल की ब्याह देंदे, 9 साल की ब्याह देंदे, अगले काम सिखाया करते। इब मन्नै कोनी बनाणी आवै, इसी तो सब्जी छिमकै हमारी बहू। ए ठीक सै भाई रोई रांड, तू ना मानना मेरी। ए नीलम, हाँ। चल तू चाय पी ले। हाँ। चल, चल। तो भाई रोई और चाहे ताई रोई हो, चल। खुशी। हाँ माँ। हाँ बेटी, तन्नै कितनी कह ले, चाहे तू गाम में के करण आई सै? माँ, कपड़े सुखाऊं। मैं सुखा दूं हर दे। ना माँ, क्यों थम दुखी क्यों हो जब मैं रही? आए, सारा काम तू करेगी, न्यू कह दुखी, दुखी होण दे बता तू। दुखी तो मैं जिद होया करदी, साबण तै न्यू रगड़्या करदी। हाँ, अरे तो तू थोड़ी बार ला, दाबे बटन, गुड़ गुड़ करके धो दे है। तो माँ, इब मैं आ रही हूँ ना, पहला तो थम अकेले थे, इब तो मैं करूँ हूँ ना काम सारा आगे तै आगे। बेटी, जिद्दे तो मैं कहूँ, तू इतना काम ना करया कर, तू इतना काम करे जे मेरा जी दुख पावै है। क्यों, तेरा जाथर तो कोनी इतना काम करण का? ना माँ, इसी किमे बात कोनी। अर माँ, एक बात करनी थी थारे तै। बोल बेटी, इसी माड़ी माड़ी क्यों बोली? दाऊ बोल खुल के। माँ, मेरी बेबे रेखा है ना, हैं? वा उसका आदमी ने घर तै काढ दी। बळण दे, अपन के करना, काढ दी तो। माँ। कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो। क्यों माँ, फिर भी मेरी भाण है, थमने बेरा है, इब वा घर ने जागी ना, तो बाबू की तो पहले ही तबीयत खराब रहे है। बाबू के किमे हो गया तो कल ने फिर मैं कित बड़ूंगी? फिर के कहना है तने, वो कह, बता बनता हो इस। अर माँ, थमने बेरा है, मेरा बाबू पहले ही बीमार रहे है, अर वा उठै चली गई ना, तो बाबू जिंदे जी मर जाएगा, पहले ही बेइज्जती बहुत हो रही है। बेटी, इसी इसी निरभाग औलाद जाम जाए ना, तो माँ बाप तो जीवंदे ही मर जाए हैं, जीवे के है वो, मरया पड़्या सै। माँ, जब भी तो कहूँ, रेखा बेबे ने उरे बुला लूँ 4-5 दिन खातर। बावली है तू, मैं तो इस तरह ने छाया भी कोनी पड़ण द्यूँ। वो तो रहना तो दूर की बात रही। माँ, थम नू ना कहो, थम मेरे कानी देख लो, इब वा कित जागी, उसने किते ठौड़ ठिकाणा कोनी। पहली कोनी दिखे थी उसने, कित जागी, खूब सुथरी ढाली इज्जत तै ब्याही जा रै, माँ बाप घाले ने, उड़ै नू कह 100 मण की हो है, अर उसने गज्जे लूट लिए वे, मैं तो मुक्का मार लिया, हांडी जागी, जिसे कर्म करे उसे भर लेगी। माँ, मैं मानूं उसने बहुत गलत करे है, पर थमने बेरा ने गलती तो इंसान ते होया करे, अर मैं थारे पैर पकड़ूं। बावली बेटी, तू इतनी समझदार, अर उसे की, रो ना, रो ना, आंख्यां में आंसू ना दिखाइए। तो मैं तन्ने दुखी देखना कोनी चाहूँ बेटी। जे तेरे या चाह मन में है ना भाई, मैं उरे ल्याणा चाहूँ, तो देख एक बात होगी, कदे आड़े हुआ खच्चर बद्धी करे, म्हारी बेइज्जती एक बार तो होली, अर कदे दूसरे उरे खांड खिंडा देगी ना, तो मेरे बस की बात नहीं रहेगी बेटी। ना माँ, हाँ। वा कुछ भी ना कहे, वा चुपचाप अपने उरे रहवेगी। अर माँ, थारे तै हाथ जोड़ के विनती करूँ, उस तै ने कुछ गलत मत बोलियो। मैं तो कोनी बोलूँ बेटी, फिर उसने या बात कही सै के, उरे कोई बात से ना हो जा, मैं वाए सै या प्रदीप का ब्याही आवे थी, तो न्यू बता मैं के कहूंगी बेटी, तू भी सोच इस बात माँ, मैं उसने घर तै बाहर ना निकलण दूँ, घर ने घर ने राखूंगी। ठीक सै, तो तू घबरावे ना, घबरावे ना, तन्ने मैं दुखी देखना कोनी चाहूँ। ठीक सै ने? अर आंख्यां में पाणी ना ल्याओ बेटी। ठीक है। कह दिए, फोन करया था किसने? हाँ माँ, ठीक है माँ, मैं काम कर लूँ। ठीक सै, चल तू नीचे चल, घाम हो रहा है, चल। चल। देख, या कितनी समझदार सै। कटोरे काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। रेशम डोरी झुक झुक गोरी, नीर खेंचती। आज तो मेरा शाम का बाहर का प्लान है। बाहर कित जाओगे? दोस्तां गेल फिल्म देख के आऊंगा। अकेले अकेले? हाँ, कॉलेज फ्रेंड है मेरे गेल, उनके साथ जाना है। अच्छा, इसका मतलब मेरी कोई फिक्र चिंता नहीं है? कति न्यू नहीं दिखता तन्ने अक मैं आड़े पड़ी पड़ी बोर हो जाऊं कति। जीजा का फर्ज होया करे। अच्छा, तू भी जाओगी? और मन्ने भी कई दिन हो गए बाहर घूमे फिरे, बस जी दुखी हो रहा घरां पड़े पड़े कति। चल ठीक सै, तो मैं मेरे दोस्त ने कह दूंगा, वो एक टिकट और करवा देगा, तू भी चल पड़िए। अपने दोस्तां की तो टाल कर दियो और आप ही चाल पड़ांगे फिल्म देखण। नू करूंगा तो फिर वे रूस जाएंगे, वे मुंह बना के बैठेंगे। ओहो, अपने दोस्तां की चिंता है, मेरी फिक्र कोन्या रहती कति। ठीक सै, तो मैं करवा दूंगा टिकट आला जुगाड़, ठीक है? इब तो राजी? हाँ। देख्या, मन्ने तो भरोसा था थारे पर, तम ए हो इसे जो मन्ने समझ सको हो। अर ऊं तो मेरी बेबे निरी भाग्यशाली है जिसने तम मिले। देख, वो तो अपने अपने कर्म हो रहे हैं, सब अपनी किस्मत का ही खावां। या बात तो सही है कहो हो, ना तो कर्म तो मेरे थे आड़े। और कोई ना, जो होया करे अच्छा खातर होया करे। मैं एक बार मार्केट में जा आऊं, कुछ सामान लेना है मन्ने। तन्ने किमे चाहिए हो तो बता दे, मैं ले आऊंगा। चाहिए के था, मन्ने तो शॉपिंग करके आनी थी, चाल पड़ूं। वो तो शाम ने जावां ही नहीं के। उस टाइम पे कर लिए शॉपिंग तो। ठीक है, तो शाम ने शॉपिंग भी करवा दियो और मूवी भी दिखा दियो, ठीक है? ठीक है, पक्का। ठीक है, इतने मैं मौसी ने देख लूँ के करण लाग रही है। हाँ, बैठ जा मौसी धोरै इतने। ठीक है। खुशी। हाँ? ले मैं करूँ बेबे किमे काम? ना, तू बैठ कर आराम कर ले। आराम तो मैं करने लाग रही थी, थोड़ी तेरी हेल्प करवा देती। ना, सारा काम मैं कर लूंगी, तू टेंशन ना ले। खाण का के बणाया? खाण का आलू गोभी की सब्जी है और रोटी है। क्या हो गया, क्या खागी तू? ना, न्यू पूछूं थी, मौसी का फेवरेट के है? तेरी मौसी तो सूखी सब्जी राजी होके खाया करे। अच्छा, तो फिर मैं न्यू करूंगी, सब्जी मैं बना दूंगी। बेबे, तू आराम कर, मैं रही काम करण आली, तन्ने जरूरत के है? खुशी, किसी बात कहण लाग रही है, इसका मतलब तन्ने मैं माफ ना करी हूँ इब ताईं? मैं तो उन बातां ने भूल गई, इन बातां की तो किमे बात ए ना थी। बेरा कोनी, मन्ने इसा लागे तू मन्ने क्याहें का हाथ ना लगाण देती, मन्ने इसी फीलिंग आ जणू पराई सूं। ना पागल, इसी बात थोड़ी ना करया करे। मैं तो न्यू सोच के चाल रही थी, मेरी बेबे का घर मेरा घर एक बात सै। तो बात तो एक ए है, तन्ने के इसा लग गया? ना, फिर मैं करवा दिया करूंगी तेरी हेल्प। रसोई का सारा काम मैं कर लूंगी, तन्ने और किमे काम करना हो ना, तू खुद कर ले। और किमे ना करूं, तू न्यू इसी बात ना कहवै मेरे ते ही। हाँ, और तेरी हेल्प करूंगी, तन्ने किमे थोड़ा बहुत आराम मिलेगा, जब तो मेरे मन में न्यू शांति मिलेगी ना, अक हाँ, मैं मेरी बेबे का सहारा लगा हूँ। ठीक है, ना माने तो करवा दिए। हाँ, ये हुई ना बात, ये बनी तू मेरी बेबे बढ़िया ढाल। हाँ, ये बैठ जा। नू बता दे, बनाना सही बनाऊं? ना, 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 तू चल कमरे में बैठ, ये बनाइए मन्ने फटाफट, फिर तू रोटी रोटी सेक दिए। ठीक है। ठीक है? हाँ, चल। मुंह ठा के उरा आएगी। हाँ बाबू, मेरा तो गलती हो, राख दे। वाह बेटी वाह, बहुत बढ़िया। एक बार भी न्यू कोनी सोची अक बाबू ने के कसर छोड़ दी थी तेरे लाड लडाण में। जो मांग्या वो ही दिया। मुंह में काटण तै पहले चीज लेके दी। और दूसरी बात, मैं तो राख भी लेंदा, कोई बात कोनी, मेरी बेटी है। फिर दुनिया, ये समाज मन्ने माफ कर देता। और मैं तो कहूँ, कोई भी माँ बाप बेटी के इतने लाड ना लड़ाइयो, जो बेटी धोखा दे जाए। ज्यूकर मेरे घर बन गई, न्यू किसे माँ बाप के नहीं बननी चाहिए। आज मेरा ही जी जाना है, मेरी ही हिम्मत थी जो मैंने धोरै तै न्यू कहा, अक तू मेरे घर तै लिकड़ जा। या बात कहने खातर बाप ने बहुत बड़ा काळजा चाहिए है, बहुत बड़ा काळजा चाहिए। एक बार भी न्यू कोनी सोची, अक तेरा बाप गाम में अड़ोसी पड़ोसियां ने के शकल दिखावैगा, सौ सौ ढाल के ताने मारेंगे लोग, हर किसी ने के जवाब देगा। ए बेटी, कम से कम एक बार तो न्यू सोच लेती, आज या बात सोच लेती, तो इतना बड़ा कदम नहीं ठाती तो। दोनों एकला बेटा के सोचण लग रहा है। तेरी मरे जिए की कोई बुध नहीं कोनी। ये तो भगवान का शुक्र है, ये मेरी दूसरी बेटी थी, मेरी इज्जत बची। तू मेरा मैं तेरा, मुंह पे पीठ के पीछे नाटेंगे। भाई हो या जाई हो, पटवार भी हम तै बाटेंगे। भाई हो या जाई हो, पटवार भी हम तै बाटेंगे। रै करके दान सभा में काढ़ शान ना लियो। आड़े चालबाज और चोर बसे, चोरां ते बच के रहियो। रै या झूठी दुनिया। आए खुशी, न्यू तो सही जी लागण का घर सै ना। और के, जब तो मेरा जी लाग रहा है अच्छी तरह हो रहा है। जीजा भी एक नंबर का है, निरा हंसी मजाक करणिया। और तेरा तो लाग रहा है जी? और मेरा तो इसा बढ़िया लाग रहा है, जाण का भी जी। ओहो, बतलाण लाग री है दोनों, हैं? के बात करो थी? ना मौसी, इसा तो कुछ ना था। के ले आए तम? बैठ के बातें करां थे माँ। ए बेटी, खुशी खातर दो सूट ले आई सूं। या सारे दिन धोती में लिपटी रह, दुखी होई रह। अच्छा। घरां घरां तो काम करना है, दे बेटी, संभाल के अपनी। दिखा खुशी। हे मौसी, इतना सुथरा सूट। हाय। और या कुर्ती है? हाँ। हे मौसी, जमा ए चाला पाड़ दिया तन्ने तै। इतने बढ़िया। हाय, तो ये बढ़िया कोनी? ये खुशी, देख, ये तो मेरे पसंद आ रहा है। आ मौसी, ये तो मैं लूंगी। मेरी बात सुन बेटी, तेरा और ल्या दूंगी। ये तो खुशी का है। और खुशी, पजेब तो तड़के ल्या दूंगी बेटी। और गुंठी की कह आई सूं। ठीक है माँ। ठीक सै ना? तन्ने पसंद आ रहा तो तू ले ले, कि मैं ना, ये तो तेरे हैं बेटी, ले, सीम ले, तेरे और ल्या दूंगी पाछे। फिर मौसी। ना, ना, ना। जो ल्यावां ना, उसे का सीमना चाहिए। इसे कई दिन हो गए, न्यू कहती भाई, मेरे इसा रंग पसंद सै माँ, इसा रंग पसंद सै। फिर यो खुशी का तो सुथरा भी ना लागे। क्यों खुशी सुथरा कोन लागे? खुशी की बात है। माँ, कोई बात नहीं, इसने सिमा लेण दो। ना, और ल्या दूंगी बेटी। ठीक है, कोई बात नहीं, तू मेरा सूट तै भी सुथरा सूट ले आइए ना। और? ठीक सै मौसी। फिर मौसी, पजेब किसी बनवाई खुशी तई? पजेब बनवाई सै, इब चल रही है ना, बिस्कुट बहके, और दो दो तीन तीन घुंघरू तले। पाइया में? साइडां में। पाइया तो ऊपर बनाई। अच्छा। हाँ। फिर है ना, पां तो खुशी मेरे भी सूने हैं। तो कोई बात ना, तेरी हल्की हल्की बनवा देंगे। माँ, हाँ। चाय बना दी थारे खातर? चाय बना दी बेटा, हल्की मैं तो ले जान छुट्टा। बनाओ। और मौसी? और फिर ल्या दूंगी, बनाओगी जिदे। मैं न्यू ना कहती, मैं तो न्यू ही पुतलाऊं थी भाई, और कित घूम के आई? घूम घाम के कोनी आया करूं मैं, घूमण जाऊं तो दोनों सासू बहू जाया करां। खुशी घणी अच्छी लागे तमने? खूब अच्छी लागे मन्ने तो। अच्छा। हाँ। ना, सही है मौसी। तो आगली में गुण सै। हाँ, न्यू तो सही कह मौसी। पां दाबूं मौसी तेरी? ना बेटी, पां तो कोन दुखदे, तैं हाल तो ठीक सै। अच्छा। हाँ। चल ठीक है, तो मैं करवा दूँ, के करे है। ठीक है मौसी। सुनो के? हाँ, हाँ, बोल। के करण लाग रहे तुम? अरे, सामान टोऊं था, और तो के करूँ था इसमें? वो एक काम था मन्ने। बोल ना, तो तेरा वाला काम बता, और तो देखी जाएगी। 2-3 हजार रुपए दियो। 2-3 हजार? हाँ। क्यों, के करेगी? वो 2500 का एक पार्सल मंगा रखा मैंने, वो नीचे खड़ा है। तू पागल तो नहीं हो रही है? ये खोलिए एक बारी, ये देखिए, पहले वाले ऑर्डर मंगाए उड़े। तो ये सारी काम की चीज है, मैं फालतू की चीज थोड़ी ना मंगाऊं। अरे तो इतने रुपये मैं कोई पेड़ के पत्ते तोड़ के लिया के दे दूं के तन्ने? क्यों, रेखा बेबे कह दे, उसते तो थम नाटो कोनी। ये उसते भी नाटना है के? या ए चाहवे है तू? बेइज्जती और करवा दे मेरी। हाँ, उसते नाटोगे तो बेइज्जती होगी, और मैं किमे कहूँ, किमे जरूरी कोनी के थारे खातर? देख, इस बात पर मेरे गैल बहस करने की तो जरूरत है कोनी। ये फिलहाल मेरे धोरै रुपये कोनी तो कोनी, इसमें बुरा मान चाहे भला मान। मैं किमे भी काम की कह दूं, जब की जब नाट जाओ थम। पहले कद नाट गया? जो इतना सामान मंगा रखा है, इसके रुपये किसने दिए थे? थारे घर तै लेके आई थी? हाँ, मन्ने बेरा है, मैं घर तै ना लाई सामान। जब तै रेखा ने कदम टेक्या है ना, थम मैं किमे मंगा लूं, उसे सामान की टाल मार दो। पहली बात तो तू मन्ने या बता, रेखा ने इस घर में मैं लेके आया हूँ? थम लेके ना आए, लेके मैं आई हूँ। तो फिर इब तन्ने इस घर में राख ली, वा मुंह करके कोई चीज मांग ले है, तो उसने नाट जाऊं, अक भाई मेरे धोरै रुपये कोनी? क्यों, वा इतनी जरूरी होगी? उसने तो थम नाट नहीं सकते, और मेरी बात तुम जब की जब इग्नोर कर दे हो। बात हिसाब सर की करया करे है, तेरे की ढाल नू कोनी, मुंह में आया वा ए बात बक दी। पहले तेरे तै किसी चीज ने नाट्या था के? जो मन्ने दिखण लाग रहा है ना, मैं वो ही बोलण लाग रही हूँ। पहले जब तू किसी चीज ने नहीं नाटा, तो ये क्यों नाटण लाग रहा है? तन्ने तो दिखा ही बहुत ज्यादा है। मन्ने घणा ना दिखता, ठीक? जो जायज बात कह दूं, वो कह दूं, तो थारा छो उठण लाग जाए। छो तो तेरा उठण लाग रहा है, मेरे क्यों छो उठता था? और जाके अपना काम कर ले, कोनी मेरे धोरै रुपये, नाट जा उसने पार्सल आला ने, नी मैं नाट के आऊं। अच्छी बात तो ना है थारी ये। कोन्या अच्छी बात? इब है तेरे पे किमे चारा? सैं तेरे धोरै रुपये तो लिया जा। हाँ, मैं तो कितना हूँ, मैं कमाण जाऊँ बाहर, कमाण तो थम जाते होगे। तो मैं कमा के ल्याऊं तो इस खातर थोड़ा है कि तू 2500-2500, 3000-3000 का सामान मंगा के यार, के नाम रुपये खराब करण लाग रही है। पहले तो मन्ने 10,000 का भी सामान मंगाया है, ये भी इसा के हो रहा है? मन्ने जो बात है ना, वो साफ साफ बता दे। घर में खर्चे बढ़ रहे हैं, साफ बात या है। कितने खर्चे बढ़ गए? तू आच्छी ढाल जाणै है, मन्नै मत पूछे ये चीज। वो तो मैं अच्छी ढाल जाणू के चाल रहा के ना, ठीक? मैं तेरा इब धरण आला हो रहा हूँ। हाँ, या कसर रह रही है, या कसर पूरी कर दियो थामी। जीजा। हाँ। 20,000 रुपये चाहिए थे, वो के मन्नै मंगवा रखा था। 20,000? हाँ। इसा के मंगवा लिया? एक ड्रेस मंगवाई थी। अच्छा, कद चाहिए पीसे? आज चाहिए थे, अर इब्बे चाहिए थे। ठीक सै, तो मैं एटीएम में तै कढवा ल्यूंगा, फिर दे दूंगा। क्यों? सही में? रुपये कित तै आ जाएंगे? अरे तू जाके तेरा काम कर ले ना, क्या है तेरे बीच में पड़या करे एक तो। ना, कोई बात ना। मैं बीच में आ रही हूँ, दिखण लाग रहा है मन्नै। नाराज है तो मैं टाल कर दूंगी। ना, ना, इसी कोई बात कोनी, इसका तो दिमाग चाल रहा है रेखा। हाँ, मेरा दिमाग चाल रहा है। खामखा की बात ना आगे अड़ा के बैठ। फालतू की बात नहीं है ये। जा, काम कर ले, क्यों सवेरे पहला सर में दर्द कर रही है? खुशी, इतना बढ़िया परिवार मिल रहा तन्नै, अर फिर भी तन्नै कती कदर कोनी। अर मेरा जीजा तो देखिए कितना सूधा है। जीजा तो सूधा है, पर तू क्या कराण लाग रही है? तन्नै बेरा है किमे? फालतू बात नहीं, जो तेरा काम है वो कर ले, चल। मैं अपना काम ही करण लाग रही हूँ, अर मैं कोन जाऊँ किते भी। कौन सा काम करण लाग रही है? मेरे सर पै आके खड़ी होगी। तो किमे काम की कही होगी? जा, कोनी करता मैं वो काम, अर कोनी मेरे धोरै। ठीक है, मैं तो जाऊँ हूँ। ना, ना, क्या ना जावे, खड़ी रह उरे। जीजा, छोड़ दे ना, क्यां ती छोह हो रहा है? अर मैं न्यू कहूँ थी, मन्नै थारी फेवरेट भिंडी की सब्जी बणा राखी है। ठीक सै, तो टिफिन पैक कर दे रेखा तू। हाँ। अर मन्नै ऑफिस में वार होण लाग रही है, अर मैं आंदा है ना, वो रुपये कढवा ल्यूंगा एटीएम में तै। आंते कढवा के ल्याओगे, एक बार कढवा के दे नहीं जाओ, मन्नै जाणा तो इब्बे तो थी। मैं तेरा खाता में गेर दूंगा, ठीक सै? खाता तो कोना चालता मेरा। तो मेरा बैग में एटीएम सै, वो ले जा, अर तन्नै बेरा है बाहर एटीएम है, उसमें कढवा लेगी रुपये। चल ठीक है, तो मैंने आपका टिफिन पैक कर रखा है। ठीक सै तो। आ जाओ आप। चल। मैं तो सत्संग के मां जांगी, ढंग देख लिया संसार का, मैं सत्संग के मां जांगी, ढंग देख लिया संसार मौसी, का। सत्संग में तो मैं भी चलूंगी। कबीला भरा, मतलब का भाईचारा, भाई वो नर लागे प्यारा, जिसका हेला हो रुजगार का। आए मौसी। हाँ बेटी। मन्नै तेरे भजन बहुत सुथरे लागे। हाँ बेटी, तन्नै तो मेरे भजन प्यारे लागे हैं, अर तू मन्नै प्यारी लागे सै। ए मौसी, यो तो थारा बड़प्पन है। बेरा है, मैं थारा खातर भिंडी की सब्जी बना के ल्याई हूँ। बेटी, जाए तो तू प्यारी लागे मन्नै। है मौसी? हाँ। तन्नै मैं प्यारी लागू हूँ? प्यारी के थोड़ी, देख मेरी पसंद की तन्नै न्यू बेरा पड़ जा, आज भिंडी का जी करे सै। मौसी। आज मौसी नै आलू खाण का जी करे सै, आज परांठे खागी। अरे इसी बढ़िया बढ़िया बनाओ है तो तेरा हाथों तो बेरा कोन बेटी के रस है। मौसी, म्हारे घरां भी मैं बनाया करती, ये खुशी नै ना आया करता किमे भी। इब न्यू मान ले, ब्याह दी ना, ज्यां ती धक्का ला रही है, ना तो या रसोई में भी पां ना टेक्या करती। इब इसनै न्यू बेरा पड़ गया तो सासरा आगी, करणा पड़ेगा। हाँ। अर ध्यान तो मैं करी जाऊँ, मैं तो इसनै कहूँ भी कोनी। और सारा काम आगा आगा राखै सै। यार, ये तू आ पाछै देख, तू घर तो इसा चमक्या जा, सुई भी पड़ी पावै सै। और? हाँ, रोटी भी सब्जी बनावै है जिद्दे। न्यू ही बेरा कोन पाटै, बस न्यू आ पर के न्यू देखूं नी जिद्दे। ल्याऊं मौसी, बना ली मौसी, न्यू बनाऊं मौसी, कदे चाव भी नरमन तो कदे जाम के न्यू भी कोन सुणूं, या के चीज है। ना मौसी। इसी तो तू खुआवै सै मन्नै। एक बात बताऊं मौसी? हाँ। बस तू मन्नै न्यू राजी बोली जा, मैं तेरे न्यू वारे न्यारे करी राखूंगी। ए बेटी, न्यू कस राजी बोली जा, अच्छी बात करे सै। खुशी तभी अच्छी लागे मन्नै तू। सच्ची है मौसी? और ए मौसी। न्यू ला ले, बहू सै। हाँ भाई, छोटी है, सराणी तो पड़े है। सराणी तो पड़े मौसी, पर तो मन की है ना, इसी कोनी। कोनी ना। मौसी, तू चाहवे ना, हाँ। तो मैं बढ़िया ढाल मन की तेरी आड़े परमानेंट भी रह सकूं। वा परमानेंट मैं कोन जानू क्यां के लागे वा। के हो मौसी, तू कोना समझे, तू सब्जी खा। मन्नै बता तो दे के हो, और कोई कह दे तो फिर मैं के कहूंगी? इब तो तू घर आई बैठी, मन्नै बता तो देगी या हो परमानेंट। ना, मैं तो न्यू सोचूं थी, जै थारा और दूसरा बेटा होता ना तो मैं आड़े आ जूं। ए बेटी, वाह बस किस्मत की बात सै। हैं? न्यू तो सही मौसी। बस और फिर न्यू, मन्नै बेरा। न्यू कह्या करे, गलती तो इंसानां पे होया करे। तेरा दिल दुखी है? दिल तो के दुखी है मौसी, मन्ने तो न्यू दिखे है, अक किसी बढ़िया तू रही, इसा प्यार करण आली, इसा बढ़िया मेरा जीजा रहा है, अर फेर भी उसने थारी कती कदर कोनी। बेड पे बैठी रह सारी हाण ना। देख, मैं तो तेरे पां भी दाबू हूँ दोनों टेम। है माँ, अर तेरे ती देख, देख, माँ लिकड़गी मुँह में तै। आपे लिकड़े से माँ। और के? माँ तो बेटी थी है, मौसी तो धक्के तो आए बस है। के बेरा यो कुणसा करम का लिख राख्या था तेरे भी बेटी यो। हाँ, न्यू तो सही। हाँ, अर एक दाग सा लागणा था ना। मैं तो तन्ने पसंद करके आई थी, तन्ने बेरा कोनी। फिर मौसी तू न्यू कहवै थी रे, वा खुशी की गुट्ठी किसाई देकर रही थी, वा तेरे ती दूंगी, मेरे ती देगी। हाय, तेरे में उसमें मैं फर्क समझूंगी? तू मन्ने उसते भी अच्छी लागे, घणा जिक्र ना करे, सारे काम करवा दूंगी मैं तन्ने। है मौसी, 70 बार समझा ली तन्ने मैं, हैं? तू क्यों ना लिकड़ती आड़े तै? यो मेरा हक था, आड़े तो मेरा ही रहवेगा। बेबे, हक तो मेरा था ना, ब्याह के तो मैं आ रही हूँ इस घर में। तो ब्याह के आ रही हो तो क्यों शान करण लाग रही है मेरे ऊपर? मैं आऊं थी, तू जबरदस्ती आई आड़े तै। माँ, या के कहण लाग रही है? तम कुछ बोलती क्यां तै कोनी? बेटी ठीक कहवै है या, इस ढूंढ में तेरी कोई जगह कोनी। अर तन्ने कही थी ना मैं, जे कोनी मानी ने तो। माँ के कहेगी, के कहण लाग रही है तू? इस तरह समझ में कोनी आंदी। जब मन्ने एक बार कह दी यो घर मेरा है तो मेरा ही रहेगा, क्यों जबरदस्ती आड़े खड़ी है तू? चाहे मन्ने इस घर के किसे कूण में राख लियो, मैं उठे रह लूंगी, पर मन्ने इस घर तै ना काढो, हाथ जोड़ूं। ना, तन्ने मैं उस दिन के कहूँ थी, याद सै के? याद सै? के कहे थी माँ, तू के कहण लाग रही है इस ती? हैं, जब मैं तेरे ती कहण लाग रही, मैं सारी सेवा पाणी करण लाग रही, और ऊं भी थारा बेटा भी मेरे ते राजी है, इसने या अच्छी ना लागती। ठीक सै। बेहूदी किते की, हट। के कह? तू लिकड़ जा आड़े तै, इस घर की बहू मैं थी और मैं ही रहूंगी। बेबे, उन दिनां तो याद कर ले, जब तन्ने कोई ठौड़ ठिकाणा ना था, जब तू मन्ने मेरे घर में राखी थी, इब तू मेरा ही घर उजाड़े है। ए तू लिकड़ ना, हो रही है माँ की जाई, चल। ए बेटी, के सर लग सर है, चल। मान जा बेबे, न्यू ना करे ना। न्यू ना करे? अरे के तमाशा कर रखा है यो? देख। तमाशा के कर रखा? देख, लिकड़ती कोनी आड़े तै। मन्ने घर तै निकालण लाग रहे हैं, इनने समझाओ ने। तो मैं के समझाऊं? तो जा फिर तू। हाँ। मैं कित जाऊंगी? क्यों, तेरा घर कोनी? क्यां ती सुणन लाग रहे हो इसकी? काढ दो ने, घर में शांति होवे। तू लिकड़ ले, कै बार समझा दी मन्ने, कै बार समझा दी। आए, के कर ला रही हो? बाबू। बाबू, हैं? जीण दे ही कोनी मन्ने, अधमौत मारो ही के। मैं तो उस दिन ने याद करूं जिस दिन तू पैदा हुई थी, उस दिन तेरी घेटी में गूंठा दे दूं ना, तो बढ़िया हो जाए, आज यो दिन कोनी देखणा पड़े मन्ने। तो बाबू, इसमें मेरी के गलती है? मेरा रिश्ता होया था इस घर में, तो आड़े मेरा ही हक सै। गलती तेरी कोनी, गलती सारी इसकी सै जो तू घरां राख ली। अर आए खुशी, मन्ने तेरे ती के कह्या था, अक या किसे की कोनी, जब बाप की नाक कटवा सके है, बाप की पगड़ी ठोकरां में रुला सके है, तो या किसी हद ते भी जा सके, मन्ने बेरा लाग रहा। अर चौधरण, तम तो बड़े हो घर में, समझदार स्याणे हो, थारी आंख्यां आगे यो के होण लाग रहा है? साहब, मेरी आंख्यां आगे ठीक होण लाग रहा है। जिसा मान ली इनने बर्ताव करया है ना, वो एक नंबर का होण लाग रहा है। मैं इसने नाटी थी, न्यू बोली मेरी भाण ने दुख पावै माँ, मैं उरे राख ल्यूं, मैं बोली दुख दे देगी वा। इस बात का मन्ने बेरा, म्हारी थी वा, अर म्हारे आवार अर मन्ने प्यारी भी लागे थी। मेरे काम इसने गलत कर दिया, मैं इसने खूब नाटी थी, न्यू बोली ना माँ, मेरा बाप सर मर जाएगा जीवंदा है, बोल्या। मैं मान गई जी, मैं मान गई। मेरी भोली बेटी है, इसने कोनी बेरा एक का दो का। अरे चंडाल, आए, के बात, के करके छोड़ेगी, जीण देगी कोनी मन्ने, अधमौत मारेगी के? औलाद जाम जाया करे जाऊ, इतना दुख ना मानो। इस बात का दुख मेरा भी हो रहा है। चौधरी, चलता बढ़ता को मेरा भी हो रहा है, या ब्याहता है और या मंगेतर थी और आके नहीं भाई, सारा घर इसने काबू कर रखा है। मेरा भी मोह इसे में हो रहा है, बेटे का भी इसे में हो रहा है और इसमें कोनी। हाथ जोड़ूं थारे आगे, यो घर बर्बाद ना होण दो। या छोरी थारे पल्ले लाई थी मन्ने, इसने मेरी इज्जत राखी थी। अर या, ए तो मर क्यों ना गई? एक बाप सूं मैं न्यू श्राप भी कोनी दे सकता। देख, मैं इस बखत ने किस चौराहे पे ले खड़ा कर दिया। चौधरी साहब, ये तो बात पूरे अटके सै, पूरा अटके, मैं कौन सा कुआं पड़ूं? चौधरी, सेठी चलना पड़ेगा। चौधरी, तू ठीक है, तू तो तेरा बेटा के गैल चलेगी, और मैं निर्भाग। जिसकी ढाल की औलाद पैदा हो जाए। ना बाबू, मेरे पै गलती होगी। मैं न्यू सोचूं थी मैं किते की भी ना रही, तो आड़े ही अपना घर बसा लूं, खुशी का तो और रिश्ता हो जाएगा। बाबू, इस घर के ठाट बाट देख के मेरा मन पलट गया था। एक बात बताऊं लाडो, बड्डी भाण हो ना, उसका फर्ज हो है एक छोटी भाण का घर बसावे। अर तू इसे का उजाड़न लागी, तन्ने एक बार भी नी सोची अक तू करण के लाग रही है। अर आप, आपने किमे भी कोनी सोची। आपने इस छोरी का सात फेरे लिए थे और सात फेरे में सात वचन भी दिए थे। एकदम भूल के सारे वचन, सारा अपना फर्ज। के बात, मेरी बेटी बिना के खोट हो गया? अगर किमे खोट होया तो मैं गलती मानूं हाथ जोड़ के। बाबू, हाथ ना जोड़ो ताम। अर मैं मानू हूँ, गलती हो रही है म्हारे पे। रेखा की बातां में आके मैं भूल गया था कि मैंने इसके गेल्यां सात फेरे अर वे सात वचन लिए थे। मैं हाथ जोड़ू हूँ थारे आगे, हो सके तो मन्ने माफ कर दियो, क्योंकि इस गलती में मैं भी पूरा भागीदार हूँ। हाथ जोड़ने की जरूरत कोनी जी, तमने माफी मांग ली ना, वो ही बहुत है। अर बेटी, चल। के करो बाबू? तो और के करूं? मेरी बेटी ने तो पायां ने ठोड़ कोनी आड़े। ठोकरां में कोनी छोड़ी जा लाडो। तो चल बाबू बेटा। खुशी की तिया कोन जावे? बाबू, अगर मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो। मेरे पे बहुत बड़ी भूल होगी है, मैं कोनी रहूं आड़े। ना बेटी। ना बाबू। भूल तो इस पे हुई थी जो तू आड़े राख दी, तेरे भूल कोनी है। ना खुशी, मन्ने माफ कर दे, कह दे बाबू ने। मेरे पे गलती होगी बाबू। चल खुशी। ना, ना, ना बाबू। बाबू। इसा काम मत करो आप। इसका मतलब तो आपने म्हारे ते माफ ही कोनी करया। मन्ने कोनी बेरा, माफ करया कि ना करया, और मैं इतना बड़ा भी कोनी। खुशी। बाबू, कर दो ना माफ। बावली बेटी, तन्ने कोनी बेरा, या फेर रंग बदल देगी। ना बाबू, मैं इसी गलती फेर ना करूं, थारे पां पड़ूं बाबू। बेटी, पां कोनी, बेटी के सिर पर हाथ होया ना बाप का। मेरे सारे रास्ते बंद हो गए थे बाबू, मेरे दिमाग में और कुछ ना आई, मन्ने न्यू ए सोची अक यो एक रास्ता है। यो सारा कुणबा अपने बल कर लिया, एक बार भी न्यू नहीं सोची अक घर उजाड़ा है तो किसका? अपनी छोटी भाण का। वाह लाडो वाह, बहुत सुथरा काम करया तन्ने तो। ए जिंदा जी मार दिया तन्ने मैं। ना बाबू, न्यू मत ना कहो। खुशी, समझा बाबू ने। बाबू, कर दो ना माफ। माफी मांगन लाग रही, उसने अपनी गलती का एहसास हो गया। ठीक सै बेटी, माफ कर दूं। पर एक बात कहूंगा, अक आगे कोई भी कदम उठाण तै पहले सोच जरूर लिए। ना बाबू, मैं ऐसा कोई काम ना करूं। बस एक बार माफ कर दो मन्ने, मेरी हिम्मत ए ना थी अक मैं जाके थारे तै नजर मिलाऊं। फिर मेरे दिमाग में या बात आई, मन्ने कर दिया बाबू, पां पड़ूं बाबू। ना बेटी ना, बेटी पायां कै हाथ कोन लाया रे बाप का। खुशी, चल। चलो बाबू। चलो, चाय पानी पियो, चलो। ना बाबू, चलो। चल अपने घर आ। चलो बेटा। ना, ना, चलो। न्यू क्यूकर चल आया सै, चलो। चलो। चलो।